नापरकोट थाने जे हद मां अगवा थियल मुगवी नौजवान की बाज़ियाबी लाइ एहतजाज रोड ब्लॉक। करमपुर बरसां नापरकोट थाने जे हद मां 35 ॾींहं अगवा थियल शकील पठान की बाज़ियाबी लाइ वारसनि पारां इंडस हाईवे ते धरणो हयो आहे। मुगवी जे वालिद अब्दुल्ला गुलज़ार पठान रफ़ीक पठान की अगवानी में सीपी पुलिस चौकी वटि धरणो हयो आहे। मुज़ाहिरीन पारां इंडस हाईवे ते धरणो हणी रोड ब्लॉक कयो वियो आहे। मुज़ाहिरीन मीडिया के दाईंदे चयो त एसएसपी शिकारपुर 35 ॾींहनि खां दिलासा ॾींदो रहियो आहे, पर हिन वक़्त ताईं मुगवी जी बाज़ियाबी लाइ कख वञी बीहणो न कयो आहे। मुज़ाहिरीन पुलिस मथां इल्ज़ाम हणंदे चयो शिकारपुर पुलिस धाड़ेलनि सां मिलियल आहे, जंहिंजे करे धाड़ेल 30 लख रुपया भुंग घुरी रहिया आहिनि। मुज़ाहिरीन आख़िर में मुतालबो कयो त डीआईजी लाड़काणो ऐं ॿिया वस वारा वाक़े जो नोटिस वठी नौजवान खे तुर्त बाज़ियाब कराइनि। हर वक़्तु आगाह रहण लाइ ॾिसंदा रहो JTN वेब न्यूज़ करमपुर।